सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज 5 देश के यात्रा पर निकल गेलन। दूगो देश के संसद के भी करतन संबोधित आउ ऊ ब्राजील में ब्रिक्स सम्मेलन में लेतन भाग। 2 महीना बाद डीके शिवकुमार बन सकत हन कर्नाटक के मुख्यमंत्री, ऐसन एगो कांग्रेस के वरिष्ठ नेता कहलन हे। दिल्ली में अब कोई भी कीमत पर पुराना वाहन सड़क पर न दौड़त। सुझावल 10 गो विकल्प से तबादला में कोई गड़बड़ी होल हे तब शिक्षक कर सकत हन ऑनलाइन शिकायत। पहिल बेर जदयू कार्यालय के बाहरे लगल नीतीश और मोदी वाला पोस्टर। बांका में बनावल जाए परमाणु बिजली घर। बाबा बर्फानी के दर्शन ले आज निकलत अमरनाथ यात्रा के पहला जत्था। कल पहुंच सका है अमरनाथ। 38 दिन तक चलत ई अमरनाथ यात्रा। लॉ कॉलेज कोलकाता में दुष्कर्मी सभे के कॉलेज से निकाल देवल गेल। शेखपुरा के मेहुस थाना अध्यक्ष के साइड न देवे पर एगो टेम्पू चालक के थाना ले जाके थानेदार बेरहमी से पिटल, ओकरा थूक चटौलक। जब ई घटना ऊपरे के अफसर के मालूम होल तब दरोगा के सस्पेंड करके लाइन हाजिर कर देवल गेल। हिमाचल और उत्तराखंड में बारिश मचा रहा है भारी तबाही। बिग ब्यूटीफुल बिल के लेके ट्रंप और मस्क में के बीच है टकराव जारी। मस्क कहलन कि जौन दिन ई बिल पास हो जाए दोसर का दिन नया पार्टी बना लेता। ब्रिटेन में 156 बच्छर पुरान रॉयल ट्रेन सेवा आखिरकार समाप्त कैल जाए। जुलाई महीना में यूएनए सुरक्षा परिषद के अध्यक्षता संभालत पाकिस्तान। डॉक्टर्स डे पर जगह जगह डॉक्टर के कैल गेल सम्मानित। डॉक्टर संकेत नारायण के उनका समर्पण संस्थान में कैल गेल सम्मानित। गया जिला में 100 से बेसी जगह पर बैठावल जाए इवार मुहर्रम के तजिया। गया टीसन पर लमहर समय बाद कुल्ली सभे के भेटायल नया भवन आओ सुविधा। टेकारी रकसिया गांव के रहे वाला समाजवादी नेता पूर्व मुखिया राजेश्वर प्रसाद सिंह के 90 बच्छर के उम्र में होयल निधन। आओ अब कुछ खेल के समाचार। भारत 2047 तक बन सका है वैश्विक खेल महाशक्ति। इंग्लैंड के साथे भारत के दोसर का टेस्ट मैच आज से बर्मिंघम में। फुटबॉलर रोनाल्डो के भेटाए हर बच्छर 40.42 अरब रुपया। आईपीएल के कम बेसी सभ्य टीम सूर्यवंशी पर डाल रहलन है डोरा कि वो उनकर टीम में हो जाता शामिल। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।